तो दिल ले गयो। डीजे विकास रीगा सीतामढ़ी। तो दिल ले गयो। उनसे मिले खातिर सबे त बेचैन रहता, बेचैन रहता, बेचैन रहता। सबे प्यार से ट्रेंडिंग स्टार को होता, स्टार को होता, स्टार को होता। उनसे मिले खातिर सबे त बेचैन रहता, सबे प्यार से ट्रेंडिंग स्टार को होता। खेसारी से मिले खातिर सुनो ये भैया, खेसारी से मिले खातिर अखिलेश यादव दिल ले गयो। खेसारी से मिले खातिर अखिलेश यादव दिल ले गयो। दिल ले गयो। अखिलेश यादव दिल ले गयो। अखिलेश यादव दिल ले गयो। खेसारी से मिले खातिर अखिलेश यादव दिल ले गयो। दिल ले गयो। मिलल बा पैसा लेके उ तो चल गइल बदिली, चाहत दिल से उ हो भैया खेसारी से मिले। भैया खेसारी से मिले। मिलल बा पैसा लेके उ तो चल गइल बदिली, चाहत दिल से उ हो भैया खेसारी से मिले। तो खेसारी ब्रांड के फैन भइल बा, फैन भइल बा, फैन भइल बा। उनसे मिले खातिर पूरा बेचैन भइल बा। बेचैन भइल बा, बेचैन भइल बा। खेसारी ब्रांड के फैन भइल बा, तो उनसे मिले खातिर पूरा बेचैन भइल बा। खेसारी से मिले खातिर सुनो ये भैया, खेसारी से मिले खातिर अखिलेश यादव दिल ले गयो। खेसारी से मिले खातिर अखिलेश यादव दिल ले गयो। डीजे विकास रीगा सीतामढ़ी। भैया खेसारी से मिले खातिर भइल बा पूरा पागल, घर के लोग एने ओने जो होता भागल भागल। जो होता भागल भागल। भैया खेसारी से मिले खातिर भइल बा पूरा पागल, घर के लोग एने ओने जो होता भागल भागल। तो सुनबी कि विशाल भी खेसारी फैन बा। खेसारी फैन बा, खेसारी फैन बा। खेसारी भइयो के सबका से खूबे प्यारे बा, से खूबे प्यारे बा, से खूबे प्यारे बा। सुनबी कि विशाल भी खेसारी फैन बा। खेसारी भइयो के सबका से खूबे प्यारे बा। खेसारी से मिले खातिर सुनो ये भैया, खेसारी से मिले खातिर अखिलेश यादव दिल